देखी लिखल बा कि भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशिला हितकारी अहर्षित महतारी मुनवर हारी अद्भुत रूप निहारी। लिखत है सरकार तुलसी बाबा कि विप्र धेनु सुर शांत हित लीना मनुज अवतार निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। देखी सरकार के जन्म भइल बा चैत में एगो सोहर ली तब कहावा से आवेला और पियरिया तीनों आदमी का दो दो एक। अच्छा ये देखी है सरकार के तरफ से जब से बहुत बहुत पुरस्कार आई तीनों आदमी ले लें। हाँ तीनों आदमी के बा तो देखी हम ये कहब जे ठीक हमरा भगवान खनी जटावा एगो सरकार आई कि ताकि हमनी के सोहर गावे के मौका मिलो। तब कहावा से आवेला और पियरिया लगा मोती लार पियरिया लगा मोती लार हे लालना अरे लालना कहाँ से आवे लासी नोरवा सिनोरवा बड़ा